लेकिन राजा साहब रानी के ना मतलब शादी रानी को तो हेलो गाइस, हम नहा धोआ के हो गइल बानी तैयारी और साड़ी वगैरह पहन ले बानी। काहे से कि आज हमरा घरे बहुत खुशी के बात बा कि हमरा घरे होता शिव चर्चा और सासू माँ के मनोकामना पूरा भइल बाटे। भोलेनाथ पूरा कर देले बानी। तो शिव चर्चा होता, सब मेहरारू लो आइल बानी लो, शिव चर्चा गावत लो, सब महिलाएं जुटल बानी लो। तो हम ओइजा नहीं जा पावत काहे से कि बहुत मेहरारू बानी लो। तो हम वहाँ लोग के सोझा भी ना होनी, सासू माँ वहाँ लोग के सोझा भी ना होके देनी। तरवा सब जानते बानी गांव देहात में केहू सोझा उतना ना होला। तो हम अपने घर में बानी और जब सामान मांगता इन लोग तन सामान हम एने से भेजवा देता नहीं। तो देखी लोगिन हम स्प्राइट सासू माँ लिया के दिले बानी 2 लीटर के वहाँ लोग के पिया खातिर। तो अपना लगा ही रख ले बानी हम आ थोड़े गिलास बटे तब वो मांगता तब एनिए से हम भेजवा देतनी। आ शिव चर्चा हमू सुनतनी, अपना घर में बैठ के सुनतनी। शिव गुरु पे ध्यान तो हमू लगैले ही बानी। तो 2 लीटर के स्प्राइट बटे और 2 लीटर के स्प्राइट लिया के पापा जी के घर में धराइल बटे, जहाँ शिव चर्चा होता वो सोरा में, वहाँ कोठरी में रखाइल बटे। अब इ तले भेजवा देतनी और घटी तो वो में से निकाल के सब महिलाएं के दियाई। तो चाय बनावे के रहमी जा तो मना कर देमी लोग, कहते हैं ना चाय मत बनाई हलो गर्मी बाटे। थोड़ा से दिखाओ तब हम आ गए सब मेहरारू से चर्चा करके गए लोग अपना अपना घरे। हमरो वालों के दिखाओ तनी देखी लोग वीडियो भी बनावल ठीक ना रहला कि कहां भइला से चर्चा कितना लोग ओसोरा में जे हमार डाल देलिए दिक्कत हो जाए। चली लो आगे की तरफ हम बढ़त नहीं ना देखा पानी ठीक ना, लेकिन अब चल के देखी लो यही की भइला से चर्चा ओसोरा में। और ये शिव गुरु के फोटो रखाइल बटे, हरेंद्र भैया के, नीलम दीदी के। और देखी लोगिन हमारे द्वार पर के नज़ारा हटे। अब चलत तनी घर के तरफ। तो देखी लो हमनी के ओने अजुराई रहनी हसन तले लइका नहा के जहे के तहे कपड़ा होते बिगला बड़ा सा गैलरी में। तब चल तनी सफाई करे। सबसे पहले रवा लोग के अपना अंगना के रूनी के पेड़ दिखा देतनी कि इतना सारा बतिया लेले बाटे, बहुत सारा बतिया लेले बाटे। आ बहुत फरेला, बहुत मीठ लागेला, इतना मीठ लागेला ना, लेकिन एको बच ना पावेला। आदमी के खाए के कम मिलेला, ज़्यादा हनुमान लोग खाला लो, बंदर खाला लो बहुत ज़्यादा। वो लोग से बचेला तब कोई खाला ना तो कोई ना खाई यानी। तो देखी लो हम लोग के रूनी दिखा देतनी ठीक ना। बहुत सारा पीस बाटे ब्लाउज के। रवा सब पसंद करके बताई लो जे कौन कलर हमरा में अच्छा लगी, कौन कलर हम ली। एगो हे देवा तो बताई लो कौन कलर अच्छा बा। देखी लो बहुत सारा कलर बाटे ब्लाउज के, कौन कलर ली कौन कलर ना ली कमेंट बॉक्स में जरूर बताई लो ठीक बा। एगो करिका ले लेता नहीं। एक एगो लेता नहीं। और बाद में पैसा होते ले रवा कौन लेता नहीं अम्मा? वो तो करिके पिन हमरा करिका के जरूरत बा अम्मा। कौन लेता नहीं कौन?
हाय कौन ले मामा बोली